मैं लइका अउ तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका अउ तैं महतारी। तोला काम करे बोल दे तो जाके पूजा पाठ में लग जी, अगरबत्ती ला करत रहिथस, घुमात रहिथस 24 घंटा। तोर लइका एक दिन भूखे रहिथे ना त मर वर नहीं जाही, समझे तैं हा? जाके चुपचाप सब काम ला कर अउ लइका ला रखो। मैं लइका खातिर रोवंव हो, लइका के महतारी। दिया ना बाती ना तेल नहीं है, दिया ना। चल जी, पूजा प्रतिष्ठा तो हो गया। हाँ जी। भोलेनाथ हमर दिन। ए, का तुमन ये मेर नौटंकी लगा के रखे, दिन रात पूजा उजा करत रहिथव? का नौटंकी दीदी? नहीं, तुमन ला का मिलिस हे पूजा पाठ करके आए? रोज तो पूजा पाठ 24 घंटा करे, जब देखो तब घुमात रहिथव अगरबत्ती ला। एक समय मा हमन देवी दाई के पूजा करे हन, हमर कुछ बनिस का? नहीं बनिस। आखिर हवा नहीं दे छानी घर मा आए। नहीं भैया, तुमन अगर अपन दिल से श्रद्धा भक्ति करे रहितेव ना, तो तुमन ला आज कुछ न कुछ कामयाबी मिलती। हमन दिल से कर चुके हन श्रद्धा भक्ति, तबे एमे खड़े हन। तुमन तो 24 घंटा लगे हो पूजा करत हो। वैसे बात नोहय दीदी, आज जो खड़े हन ना, भगवान के कृपा से ही खड़े हन ए जगह। हाँ, हाँ, भगवान के कृपा नहीं रहे ना, तब वो आदमी खड़े रहिथे। समझ गे? तो अपन किस्मत ऊपर रहिथे सब चीज। अउ सुन ना, ये तुम्हार देवी देवता के कुछ नहीं, समझ गे? अइसना झन बोल भैया, एक तो नवरात्रि पक्ष लगे हवय। का तुहर नवरात्रि पक्ष हे? मैं नहीं मानंव तुहर नवरात्रि पक्ष लगे हवय। त सब चोचला। अब मुंह ला नवा के का खड़े, घर के पूरा काम बूता पड़े हवय, समझे? दोनों झन जावा घर के काम बूता करव, भारी पूजा पाठ करे आए। चल तैं। देख ना जी, का का सुना के चल दिस। एक तो नवरात्रि के दिन आए हवय। नहीं जी, भैया जेन भी कहाथे, तेन एकदम नादानी में ही कहाथे। अब भगवान ह ओमन ला जेन करिस हे, तेन ओदे देखातेच हे ओमन ला। ओकरे कारण तो हमन एदे अभी फूटहा घर में हवन, तेन अभी भी हवन चे। अब कइसे करबे जी? एक तो पूजा प्रतिष्ठा खुद जाने नहीं हे, अउ अगला करथे तेनो ल टोकथे। अब ले ना, अब कइसे करबे? अब जेन कहाथे तेन कर। लेकिन हम तो भगवान के ऊपर श्रद्धा कइसे करथे जी, ले ना बता ना, आदमी सहत तक ले सहिथे। ले ना जी, अब कइसे करबे, बड़े भैया हरे, तोर मना तो नहीं कर सकस ना। एक तो कुछ बोलत भी नहीं तैं हा। अब ले ना जी, छोड़ ना, अब कइसे करबे? ले हमन भैया भले कहाथे मत कर कहिके, त हमन उस गाँव कर बात ला काबर मानबो? हमर दिल में अगर श्रद्धा भक्ति हवय, त हमन करबो चे। ले तैं चिंता मत कर जी, माता रानी सब ठीक कर दिही। हाँ जी, ठीक तो कहाथस, नवरात्रि के दिन आहे, माता रानी के पूजा प्रतिष्ठा में ना कुछ कमी नहीं करंव मैं। हाँ। चल ले, जेन कहाथे ना, तेला चल करथन। हाँ। ठीक है। धन धन हे विधाता तोर करना, ओ तोर करना। अच्छा, ये पुजारी हे, ये बड़ा आराम से झाड़ू करत हे, बूता करत हे। एला तो मैं बतात हूँ ना, भारी आराम आराम से करत हे, बतात हूँ। कइसे? तोर आँखी आँखी नहीं दिखत हे? फूट गे हे, इतना कचरा हे। एला कोन बहारही बता? बहारे तो हों दीदी, नहीं रही। नहीं, तैं उड़ के आ गे अपने आप। बहारत हे तोर आँखी नहीं दिखिस हे। पूजा टाइम तो भारी तोर मन लगथे, भारी हाथ ले घुमा घुमा के अगरबत्ती ल घुमात हस। अरे मेर तोला का हो गे, मैं झाड़ू वैसे नहीं कर सकत हस। करे हों दीदी, पता नहीं हे कति लागे त मैं नहीं, त मैं झूठ बोलत हूँ, मैं झूठ बोलूँ? नहीं दीदी, वैसे बात नहीं हे। त ज्यादा बात मत कर, बता तो चुपचाप एला साफ कर। अउ कपड़ा ला भी काचना हे, समझे? झाड़ू करे सब ला। करत तो हों। अउ नहीं होइस ना तोला आके मैं बताहूँ। हे देवी माँ, काम वाम तो करथंव, फेर मोर से का उल्टा पुल्टा हो जाथे। अतना काम वाम करथंव, फिर भी दीदी अउ भैया हमर ऊपर चिल्लाथे, जुलुम करथे। एक तो तोरे भरोसा हे माँ, कुछ तो दिखा, कुछ तो कर, अतना पूजा प्रतिष्ठा करथंव। हे माँ, चल ओती के काम वाम ला कर लेथंव, फिर दीदी भैया मन फिर चिल्लाही। एक तो चिल्लाते रहिथे दिन भर, काम वाम करबे तभो अतना। अरे, बिकट गर्मी हे यार। साले लाइनो ह बिच्चे गोल होना रहिसे। या, तैं कइसे उदास हवस जी? का होगे? जानथस तो जी, दीदी भैया के चाल ला सुना सुना चल देथे। अरे, अब कइसे करबे जी? तैं जानतेच हस ना मन कइसे करथे। अब ओकर बात म उदास होके हमन घर ले तो नइ चल देवन ना। ले ना, अब जेन होवत हे तेला देखत रहिथे हैं, जादा चिंता मत ले कर। ओमन तो हमेशा कहितेच रहिथे ना, जानथस ना। हाँ जी, कहितेच रहिथे, पता हे, बट ओसने कही जी, ले ना, 10 बार सुनाथे। ले ना जी, जान। आदमी सुनत तक ले सुनथे, जादा नइ सुन सकंव महूं ह। ले ना जी, जादा चिंता मत कर, जानथस ना, जेन जइसे करथे उसने ओकर फल मिलथे। नहीं जी, मोला बोलतिस त चलतिस, देवी मैया ऊपर उठा देथे ना ओहा। अब देवी मैया सहारा हवय, जेन होही तेन उही करही, कइसे करही? हाँ, तुंहर देवी मैया तो सब ला कर देही, घर के काम काज सब ला तो तोर देवी मैया कर दिही। का होगे भैया? नहीं रे, 10 बज गे हे, कुछ काम धंधा करबे कि नहीं कि देवी माता के भरोसा में रहे रहिबे? अरे, ये तो खेत तो जाहूं कि कहत रहे हों। नहीं, वो छोड़ दे, खेती किसानी सब छोड़ दे, भगवान सब करही। अरे, त चिंता मत करना गा, मैं खेत जाहूं गा। कइसे चिंता नहीं करी हो, सही काम खेत खार के बचे हे, आए तुमन जब देबे तब देवी देवता, जब हमन देवी देवता सबे काम लाके कर दी तइसे। हाँ भैया, त खेत ह अपन जगह में हवय, अउ देवी के भक्ति त अपन जगह में हवय ना। त पहिली उही काम ला करहूं, ओकर बाद तो खेत तो मैं जवइयाच रहे हूं। त पूजा पाठ ला कर, 10 बज गे, 12 बजे तक पूजा पाठ ला कर, है ना, खेत ला मैं देख लूं, है ना? नहीं भैया, मैं जाहूं गा, चिंता मत कर। त कब जाबे? 10 बज गे गा। अरे ले ना, जाहूं तो भैया, अब ये दे मंदिर ले अभीचे त आए हंव। त फेर मंदिर कहत हस, आए? त कतेक ले पूजा पाठ करबे तेला बता। तो देवी देवता सब चीज आके ठीक कर दिही का? नहीं भैया, देवी देवता के बारे में अइसना नहीं बोले जावे गा। का इसने नहीं करी? तो देवी देवता मोर सुनिस का कुछ? नहीं सुनिस। कइसे नहीं सुनिस भैया? तहूं ह निमगा। तो सब चीज ला तो देवी देवता के भरोसा में छोड़े हस, आधा तो यही कंडीशन के नाम से पूरा घर इसने हवय, तभे आज तक के तुमन कुछ नहीं कर सके, न तुमन अपन जिंदगी में सक्सेस होवा। देख भैया, अगर तैं अपन दिल से श्रद्धा भक्ति करते ना, त ये सब तोहन नहीं देखे लगती। ये श्रद्धा भक्ति अउ पूजा ल हमन बहुत करे हन बाबू, जाने, कुछ नहीं मिला एकर से, कुछ, जाने। नहीं भैया, अभी भी हमन तो श्रद्धा भक्ति में लग जाबो ना, तो तुंहर कस ना धोबी के ना घाट के, तुंहरे कस हमू मन हो जाबो। समझे कुछु? सोच बा, काम धंधा ल कर, ये पूजा पाठ ल तैं छोड़। अब पूजा पाठ के संग म तो काम बूता करतेच हन भैया, इसने करथस ना, तेकरे कारण अभी तुंहर लोग लइका नहीं हे, अउ हमर कइसे आगे? त मतलब भजन कीर्तन करिहां त मोर लोग लइका हो जाए? त नहीं भैया, भजन कीर्तन काम बूता सब अपन अपन जगह रहिथे, अउ सब श्रद्धा भक्ति अपन जगह में रहिथे। त ये बात ल नहीं समझ सकत भैया। नहीं त मोर लोग लइका नहीं होय त तैं मोला ताना मारबे। उसना ताना के बात नहीं है भैया। का होगे भैया? ए दे देख ना, दिन भर पूजा पाठ में लगे रहिथे, नहीं देवी देवता आके घर के खेती किसानी काम ल कर दिही का? ले बता तहीं। तो बने तो कहाथे भैया, भगवान के बारे में इसना नहीं कहा है। तहूं एकरे पार हो गे, ले रही तहूं। तुमन ना सब कोई एकेच हो जाओ। भगवान के बिना कुछ नहीं है, पता है तोला? ए भैया तको समझे नहीं। भैया भौजी दोनों झन ला कतेक समझावन। लेवा भैया, ओखर बात के बुरा मत माना। हाँ वो बहिनी। बचपन से वइसनेच हे। अरे वो जानतेच हन बहिनी, लेकिन कतेक ला देखन अब। कतेक ला सहबो नोनी, देखत हस ना, इतना सहत सहत तो आवत हवन। एकर अत्याचार ह दिन म दिन बढ़त हवय। ठीक कहत हस भाभी। अतना दिन ले सहे हन, अब तम बोलतिस त हमन ला बोलतिस, देवी मैया ला बोलथे हो, समझ नहीं आए। लेवा मैं समझ सकथंव, छोड़ा जो होगे सो होगे, लेवा काम बूता ला करा, अब का करबो। ले ठीक हे, बने कहाथस बहिनी। हाँ ले ठीक हे, जात हंव। नोनियो त बने कहाथे जी, लेकिन भैया मन ला अब कइसे समझावन? अब ले ना, अब देखत रहिथन जी, जेन होही तेन ठीकेच होही। कहिथे ना, भगवान घर देर हे, अंधेर नहीं। सही बात हे। चल, हमन अपन काम बूता ल करथन। चल नोनी हे चुप हे, त चाँव ला निमार लेथंव। चाउर ह तो निमरा गे, अन्ना वन्ना ल मढ़ा लेथंव। ए नोनी, चुप, चुप बेटी, चुप। आ। कोन मारिस रे तोला? कोने मार के भाग गे? रोवत हवस। ले, ले बेटी, ले। कइसे? तोर घर के सब बुता काम हो गे हे? भात साग ह चुर गे, बता ने मेर आके बइठ के लइका ला खेलावत हस। अंधना ल तो मढ़ाए हंव दीदी, चाउर ला धो के आए हंव, लइका ह रोवत त पियात हंव, अउ का करत हंव, ले न बता। लोखन के तोरे बस लइका हवय, है ना? अउ तो काकरो लइका नइ हवय, ओमन तो काम ला करे नहीं, दिन भर लइका ला खेलावत रहिथे। नहीं दीदी, जब भूख लगथे त भात खाथे त लइका ल तो लगत होही, ले ना बता ना। दिखत हे, रोवत हे कि नइ रोवत हवय, समझे? काम नइ करना तेकर एक ठा बहाना चाहिए तोला, निकालना हे एक ठा बहाना काम नइ करे के। बहाना नइ मारत हंव दीदी, रोवत रहिस तभे आए हंव। कपड़ा उपड़ा ल काछे बोले, काछेस कि नहीं? काछहूं ना। काछहूं ना। अतका टाइम ला का करत रहिते हा? तोला काम करे बोल दे त जाके पूजा पाठ में लग जी, अगरबत्ती ला करत रहिथे, घुमात रहिथे 24 घंटा। तोर लइका एक दिन भूखे रहिथे ना त मर वर नइ जाही, समझे तैं हा? जाके चुपचाप सब काम ला कर, लइका ला रख ओमेर। पूरा काम होना चाहिए, बतात हंव मैं तोला। हे भगवान, अतका काम करथंव तभो ले सुना के चल देथे, मैं का करंव? सब ऊपर नियत गड़थे गड़थे मोर लइका ऊपर भी नियत गड़ात हेवय। अउ कब तक सहे लगही मइया इंखर अत्याचार ला? कुछ तो रास्ता निकाल कि महूं छुटकारा मिलय महूं ला। अइसना फांदा म फंदे हंव कि छूट भी नइ सकत हंव। चल बेटी, तैं सो जा, मोला घर के काम वाम करे लगही। अरे दादू, तैं काबर अतका रोवत हस? अरे, ये तो एको बार अतका रो नइ रोय रहिसे, कइसना रोवत हे? चुप नोनी, चुप। अरे, ये अतका काबर रोवत हे? एकर शरीर भी पूरा गरम लगत हे। ये बुखार हे का? भूरी मोला बताइस नहीं हे। भूरी, ए भूरी। हाँ जी। एती आ तो। ए लइका हमर अतका काबर रोवत हे? अभीचे तो पिया गे रहिस। अब देख ना, एकर शरीर कइसन गरम हे, पूरा बुखार चढ़ गे का एला? हाँ जी, बुखार आ गे। त मोला बताए काबर नहीं तैं? मैं नहीं जानत रहेंव जी। बुखार उखार आ गे कहिके। दीदी चिल्लाइस त ओती गे हंव काम करे। चल अस्पताल लेगबो। भई के ये स्नान नहीं रखन, तबीयत ज्यादा खराब हो जाही। देख जी, मोर लइका कुछु मत होवय। अरे तहूँ ज्यादा चिंता मत कर ना जी, कुछु नहीं होवय। चल जी, ज्यादा टाइम मत कर, चल, चल डॉक्टर सो लेगबो, चल। पैसा धरे हस जी? अरे, ये तो मैं सोचबे नहीं करे। जा ना जी भैया मेर मांग ना, जा ना जल्दी। चल, चल तो उती बर बुखार एकर बढ़त हे। हाँ, चल उती बर मांगबो त उती बर ले जाबो, चल, चल तू, चल, चल। भैया, ए भैया। हाँ, हाँ, छोटे, बता। एती आ गा। हाँ, बता। भैया। हाँ। नोनी के तबीयत खराब हो गे हे। हाँ। एक डॉक्टर सो लेगना हे। हाँ। त दे न कुछ पैसा दे दे ना। अब जान तोर देवी देवता दिही पैसा ना। ते कैसे बात का हो गे जी? भैया? पैसा मांगत हे मोर करा ले। का चीज और पैसा देबो हमन तुमन ला? नोनी के तबीयत खराब हे भाभी, अउ डॉक्टर सो लेगे लगही, त थोड़ बहुत तोर पैसा। नोनी के तबीयत खराब हे त हमन का करबो? जावा ना अपन देवी देवता से, भगवान से मांगो। 24 घंटा दिन रात तो पूजा पाठ करत रहिथो, अब का होगे? जावा ओकरे से मांगो पैसा, तबीयत खराब हे बोल के। दिन भर तो देवी देवता, देवी देवता करत ही थस, अब कहाँ हे तोर देवी देवता? जा बुला के लेके आ। तुमन कैसे बात करथो भैया? तुमन मजबूरी ल नहीं समझव। दे दे न भैया। काबर समझबो मजबूरी ला? बता ना, काबर समझबो? भगवान ला जा ना बोल ना, हमर मजबूरी ला समझे बोल के। दिन रात तो करत रहिथो पूजा पाठ ला। जा उही ल बताहू, मजबूरी समझ भगवान बोल के। दे दे ना दीदी, मोर लइका के तबीयत खराब हे। दे दे न भैया। नहीं दंव। जा तोर देवी देवता करा मांग, नहीं तुंहर खर्चा पानी उठात हन, ओतका का कम पड़ गइस हे कि अपन लइका के तक ठेका लेके बइठे हन हमन। ऐसे मत कहि ना भैया, तहूँ मजबूरी समझे कर ना। नहीं, हमन नहीं समझन मजबूरी, जान के भगवान। कुछ नहीं बोलत हन भैया, बस पैसा बस मांगत हन, लइका के तबीयत खराब हे त। त कहाँ हे तोर देवी देवता? जा न तोर देवी देवता करा मांग पैसा ला। नहीं दीदी, इही कारण तोर गोदी में लइका नहीं हे। अभी पूजा प्रतिष्ठा करतेस ना मस्त सुंदर से, त तोरो गोदी में लइका खेलतिस। अतेक तुमन देवी देवता, देवी देवता कहिथन ना, आज तोर देवी देवता कुछु कन चमत्कार कर दिही ना हमर बर, त आज ले हमन देवी देवता ल माने चालू कर देबो। अउ अगले साल हमन 9 दिन के उपास रहिबो, कइसे जी? हाँ। कतेक देवी देवता, देवी देवता कहिथे ना, चल देखा तोर देवी देवता, चल। कहाँ जात हस भैया? बहुत देवी देवता, देवी देवता कहिथे ना, चल देखा तुम्हार देवी देवता के कतेक चमत्कार करथे तो। मैं लइका अउ तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका अउ तैं महतारी। जतका हो सकिस मोर ले, करेंव सेवा दाई के। देवता देवता कहिथस ना। चल देखा कतेक चमत्कार करथे तोर देवी देवता। तोर उपकार ल नइ भूलंव, तैं ठूंठ म आस बंधाए, बंजर भुइयां। ए आगे नवराती, बइठे हंव दाई, मैं हा रोज रोज वो। मैं लइका खातिर रोवंव वो, लइका के महतारी। आज तैं अपन चमत्कार ल नइ दिखाएस माता, त हमन तोर दुवारी म तीनों कोई जान दे देबो। हे माता, अब तोला कुछ न कुछ तो करके देखाए लगही। ये हमर भैया बहुत अज्ञानी हो गे हे, ये तोर बात ला समझबे नइ करे, त कुछ तो चमत्कार देखा माता। चल देखथंव, देखथंव, कतेक तो देवी माता के सहयोग करत ना, चल देखथंव। अरे, का हो गे? भैया, का हो गे भौजी ला? का पता भाई, देख ना, कइसे हो गे ना, का हो गे? उठ ना। मोला माफ कर बे भाई, मैं देवी माता ला मजाक में लेत रहेंव। देख ना, आज का हो गे। देख। भैया, तैं हमर से माफी मत मांग भैया। करता धरता तो देवी माता हरे, अउ ऊपर के विधाता हरे। तैं अइसे कर भैया, देवी के आगू में जा, ओकर से तैं माफी मांग। वो बहुत दयालु हरे, वो तोला माफ कर दिही भैया। ले जा। हे देवी माँ, आज मोर से बहुत बड़े भूल हो गे देवी माँ। मैं तोला हल्का अउ मजाक में लेत रहेंव देवी माँ, पर मोर गलती के सजा मोर पत्नी ल मत दे देवी माँ। हे माँ, मोला माफ कर दे माँ। आज से मैं तोर सेवा सत्कार ला मन से करिहूँ देवी माँ, मोर से कोई भूल नइ होय देवी माँ, मोला माफ कर दे देवी माँ। भौजी। चला यार, जल्दी डॉक्टर घर लेगो भाई। हाँ, चला। हाँ भैया, बने कहाथस। हाँ, चला। ये तो होश में आवत तइसे लगत हे। का हो गे जी? कइसे लगत जी? कइसे लगत दीदी? पता नहीं जी, एकदम से कइसे अपने आप चक्कर मार दिस, फिर मोला खुद ला नहीं पता का हो गे। का हो गे जी? कइसे, का हो गे ना? पता नहीं दीदी, कइसे अचानक चक्कर खा के गिर गिस हे। घबराए वाला कोई बात नहीं है, आप मन के घर में खुशखबरी आने वाला है। हाँ। देखेस दीदी, देवी मैया ह अपन चमत्कार ला दिखा दिस। मोला माफ कर दे बहिनी, मैं माता रानी के ऊपर भरोसा नहीं करत रहेंव बहिनी, मैं मजाक लेत रहेंव बहिनी। आज तोर बात सच निकलिस हे बहिनी, माता रानी तो सब कुछ हे बहिनी। मोला माफ कर दे भाई। देख भैया, मैं कहे रहेंव ना, देवी माता सब ठीक कर दिही कहिके। हाँ, हाँ। अब चलो बहिनी, सब झन एक साथ घर जाथन, खुशी से रहिबो सबो परिवार बहिनी। चला भैया भौजी हो, अब नवरात्रि ला सब परिवार मिलके खुशी से मनाबो। चल, चलो, चल। चलो जी। चलो। चलो, चलो, अब सबे झन ना, घर परिवार, जतका परिवार हे, सबे झन ना, अभी पूरा नवरात्रि के 9 दिन ना अच्छे से करबो, देवी मैया के पूजा करबो। छोटी बहिनी, तैं सच बोलत रहे, देवी माँ हे ना, त सब भगवान से बड़े, देवी माँ से बड़े कोई नहीं बहिनी हे दुनिया में बहिनी। आज ओकरे वजह से आज मोर कोख भर गे बहिनी, मोला माफ कर दे, मैं तोला अतका बुरा बुरा बोले हूँ बहिनी। ले भई गे दीदी, छोड़, आज देवी मैया के कृपा से हमन ह उतने बहुत। लेवा चला चलबो, पूजा तक करना हे। हाँ, हाँ, चलो बहिनी। बोलो दुर्गा माई की जय।